तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता। त अब आज हे वीर नारायण सिंह स्टेडियम में, भारत मा अउ फाइनल मैच हमन जम्मो संगवारी खैर जीटी के तरफ से आठ संगवारी जात हन। बधाई देना चाहत हन अउ जीत मिले कि ओकर बड़े बड़े पुराना खिलाड़ी हे, ते मन ला देखे के नाम से जात हन जम्मो संगवारी, ओकर आनंद स्टेडियम में जावत, है ना। अउ ये स्टेडियम में जेन दू चार झन मन नहीं गे रिहिस, तहु मित्र के हमन तो कम से कम 10वां बार, 11वां हो जइती लगथे। अउ बाकी मन हा एक एक लेगत हन अउ जम्मो संगवारी जावत हन अउ बीच में अउ बनाबो वीडियो में संगवारी हो। यूट्यूब चैनल हे अउ वो सब्सक्राइब करहू अउ काय कथे जय छत्तीसगढ़। अच्छा, ऐसे। अउ ये ड्राइवर मत समझो दादा, यही एकर मालिक हे। हाँ, गाड़ी के। जी, अनिल वर्मा जी अउ तामेश्वर, अउ ये तरफ से अश्वनी वर्मा। दुनिया जानत हे, है ना? अरे, जितेंद्र वर्मा ला, सॉरी, साहू निकल गे रिहिसे। ये हमर चैनल हे, ओकर नेतृत्व करइया मालिक, अउ ओकरे नेतृत्व अउ पूरा भाई मन खचाखच भरे, ज्यादा बोले नहीं है, मैच के एंजॉय करे के लिए निकले हुए। हाँ। मैं एक्स्ट्रा प्लेयर के रूप में बैठे हूँ, मोर कारण बेचारा तामेश्वर पीछू डहार गोंधा हे। हाँ, हाँ। अउ बाइक में जाना पड़तिस तो मोर बर तो मुश्किल हो जातिस, क्योंकि मैं तो अभी होली त्योहार मनाए बर आ रहे हूँ, तो मोर नहीं है। अउ होली के जस्ट दूसरा दिन हमन रंग पंचमी मना हन, तो आप मन ला बिल्कुल होली गाड़ा गाड़ा बधाई देता हूँ। और साथ ही साथ अभी आज के मैच देखे ले जात हन, और चूंकि ये तरफ तो अच्छी बात है, बिल्कुल मोर चैनल में बन जाओ और जुड़ू, और कुछ देर तक के लाइव भी चलाए के प्रयास करूँ। और ये वीडियो अगर कोशिश करूँ कि अभी डल जाए, नेटवर्क 5G मिली तब डल जाही। अब हमन मैच में कदे डार बैठत हन तेला देखू, 4 नंबर बॉक्स में और मोर टिकट 5 नंबर में, तब में 4 नंबर नहीं आही। सबो झन रहिबो तब ज्यादा मजा आही। हाँ। और बिल्कुल देखो और चैनल में हमर बने रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।